सभे मगहिया भाई बहिन के भोलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज बुद्ध पूर्णिमा है। देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आउ बिहार के राज्यपाल फागू चौहान ई अवसर पर सभे लोग के अपना तरफ से बधाई देलन हे। लॉकडाउन में बिहार सरकार लेलक हे बड़गर फैसला, खुल सकऽ हे निर्माण सामग्री, ऑटोमोबाइल्स, इलेक्ट्रॉनिक्स आउ इलेक्ट्रिकल दोकान। बाकि निर्णय लेवे के अधिकार जिलाधिकारी के देल गेल हे। जल्दीये चालू हो सकऽ हे पब्लिक ट्रांसपोर्ट, परिवहन मंत्री नितिन गडकरी तैयार कर रहलन हे एकरा लेल गाइडलाइन। रेलवे सेवा भी कुछ बदलाव के साथ देश में शुरू करल जा सकऽ हे। सोनिया गांधी आउ डॉक्टर मनमोहन सिंह केंद्र से पूछलन हे 17 मई के बाद के का राजनीति हे। बुरहान वानी के बाद हिजाबुल कमांडर रियाज नायकू मारल गेल। ऊ अपन घरे माय से मिले आयल हल। 40 किलो विस्फोटक लगा के ओकर घर उड़ा देवल गेल। नाइक समेत आउ छौ गो आतंकवादी भी मारल गेलन। अरवल अस्पताल में दूगो लाश के अदला-बदली होवे से हंगामा खड़ हो गेल। अपन देश में कोरोना मरीज के संख्या तेजी से बढ़ रहा है। कोरोना मरीज के संख्या 50,000 के आसपास तक पहुंच गए है। अब ले यहाँ कोरोना से 1,694 आदमी के जहां मौत होलक है, वहीं 14,183 आदमी ई बीमारी से ठीक भी होलन है। अभी देश में सबला बेसी मरीज के संख्या महाराष्ट्र में है। अपन राज्य बिहार में भी कोरोना मरीज के संख्या बढ़ के 542 तक पहुंच गई। दिल्ली में 11 मई से 30 जून तक सभे स्कूल में गर्मी के छुट्टी कर देवल गए है। दिल्ली में लाइसेंसधारी डॉक्टर सभे के महीना में 15 दिन कोरोना मरीज के साथे ड्यूटी करना जरूरी कर देवल गए है। मौलाना साद अभियो पुलिस के गिरफ्त से बाहरे हथन। उनकर बेटा से पुलिस कर रहल है पूछताछ। धीरे धीरे पटरी पर आ रहल है ऑटो सेक्टर। मारुति के 600 आउ हुंडई के 250 स्टोर खुलल। जमालपुर रेल इंस्टीट्यूट उत्तर प्रदेश के लखनऊ में शिफ्ट करे के तैयारी चल रहा है। बिहार विधान परिषद के 17 गो सीट पहले ही से खाली है और 24 मई के 10 गो और सीट खाली हो जाए। चीन में घूमे लेल निकलन 10 करोड़ आदमी। न्यूयॉर्क में ट्रक में भर भर के लाश ढोवल जा रहा है। कुछ शर्त के साथे खोलल गेल अमेरिका के बीच। सोमालिया में एगो विमान क्रैश कर गेल, जकरा में 6 गो आदमी के मौत हो गया। कुछ लोग के अंदेशा है कि नकली किम जोंग दुनिया के बेवकूफ बना रहा है। इजराइल के बाद इटली भी कोरोना के टीका बनावे के दावा कर रहा है। औरंगाबाद जिला के गोह प्रखंड अंतर्गत देवरा गांव में करल गेल आतंकी हमला में शहीद संतोष कुमार मिश्रा के अंतिम संस्कार मुखाग्नि उनकर बाबूजी देलन। नवादा के आईटीआई स्थित ट्रांजिट सेंटर में ठहरावल गए 314 प्रवासी मजदूर अव्यवस्था के खिलाफ कैलन हंगामा। इन्हें डुमरिया प्रखंड के मैगरा में आईटीआई स्थित क्वारंटीन सेंटर में भी खाना के लेके लोग हंगामा कैलन। आनंद मार्ग आश्रम गया जी में आज से नारायण सेवा शुरू कैल जाए। एकरा तहत रोज 500 गरीब और असहाय आदमी के भोजन के व्यवस्था करल जाए। गया जिला के कोंच प्रखंड के सिंदुआरी गांव में गोलीबारी होल, जकरा में 2 गो आदमी के मौत हो गए। और अब कुछ खेल के समाचार। दक्षिण कोरिया में कल से शुरू हो सका है फुटबॉल। इंग्लिश प्रीमियर लीग भी शुरू करे पर कैल जा रहा है विचार। टेनिस खिलाड़ी राफेल नडाल के 2020 में वापसी के उम्मीद बड़ी कम है। जहां तक मौसम के सवाल है, बदरी, आंधी और पानी बरस रहा है। कोलकाता में पानी बरसे से जीवन अस्त व्यस्त हो गए। मौसम विभाग भी सूचना देलक है कि हफ्ता दिन तक आंधी पानी आ सका है। और चली चले अपने सभे से हाथ जोड़ के नहीं हो रहा है। कोरोना से बचे ले बेसी से बेसी समय घर में रहते, बड़ी जरूरी होवे तो बाहर निकलते, बाकी नाक मुंह में तौलिया लपेट के मास्क लगा के और बाहर जाते तो सोशल डिस्टेंसिंग के पालन जरूर करते। बाहर से लौट के घरे आते तो साबुन से हाथ मलमल के धोते, काहे कि बचाव कोरोना के सबला नीमन दवाई है। और चले चले एक फिर से अपने सभी के बुलेटिन का खा के राम राम।